अरे हाँ तो का हाल बा भाई लोग। खेसारी विरोधी के बजा देले बाजा हमरे नामो VIP राजा। अरे मतलब भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार। अरे हाँ अपन हिट मशीन खेसारी लाल यादव के फाइनली मराद अभी बाचा पार्ट 2 सॉन्ग रिलीज के जा रहल बा। अरे मतलब पोस्टर आ चुकल बा तो आवल तो लोग बता दी कि वाला गाना कब तक ले आवता। अरे हाँ मराद अभी बाचा पार्ट 2 गाना कब तक ले आवता, कौना चैनल पे आवता, क तारीख रिलीज करल जाता, गाना में काम के कइले बा, पूरा फुल जानकारी मिली तो लोग के ई वाला वीडियो में तो लोग ई वाला वीडियो के शुरू से लेकर लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं कर लिए तो अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाएंगे। तो भाई लोग तो लोग सबसे पहले बता दी कि हम भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के मराद अभी बाचा बट्टू गाना लिखले के बता भाई लोग तो लोग हम कितना भी बता चुकल बानी क्या खेसारी लाल यादव के मराद अभी बाचा बट्टू गाना लिखल बन पवन पांडे। अरे गाना के अभी पोस्टर ना आ रहे वो सब पहले ही तो लोग बता दिल रहनी क्या मराद अभी बाचा बट्टू जौन गाना आई उ लिखियन पवन पांडे। तो भाई लोग ये वाला गाना के लिखल बन पवन पांडे। बाकी तो लोग बता दी कि है वाला जौन गाना बा मराद अभी बाचा बट्टू ये वाला गाना गइले बन भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव। अरे हम लोग सिंगल गाना होके अलावा सिर्फ खेसारी लाल यादव ही गइले बड़न और एक पार्ट 1 में भी सिर्फ खेसारी लाल यादव ही गइले रहन और एहू में सिर्फ खेसारी लाल यादव ही गइले बड़न। बाकी तो लोग बता दी कि ये वाला गाना जौन बा तो बहुत ही मस्त बहुत ही झकास होके अलावा। अरे हम खेसारी लाल यादव के छोटा सा वीडियो बना के और मेट्रॉन म्यूजिक यूट्यूब चैनल पर रिलीज कर और बतैले बड़न कि ये वाला गाना बहुत ही बेस्ट बहुत ही अच्छा लिखायल बा। अरे हम बहुत ही मस्त लिखायल बा और मराद अभी बाचा बा आज से ना 3-4 साल से। अरे मतलब 3-4 साल से चाचा मरलक कि हाँ गाना आ जाई तो हई महीना में हऊ महीना में पवन पांडे ऐसे ही दिन देत रहा लेकिन भाई लोग गाना ना आवत रहा लेकिन फाइनली अब गाना रिलीज होकर जा रहा बा, पोस्टर वोस्टर सब कुछ आ गल बा। भाई तो लोग बता दी कि हम मराद अभी बाचा बट्टू गाना में म्यूजिक दिल बाड़न आर्या शर्मा। अरे बोले खेसारी लाल यादव के मराद अभी बाचा बट्टू गाना में म्यूजिक दिल बाड़न आर्या शर्मा। बाकी तो लोग बता दी कि हम मराद अभी बाचा बट्टू गाना रिलीज होकर बा मेट्रॉन म्यूजिक यूट्यूब चैनल पे। अरे भाई लोग मेट्रॉन म्यूजिक के यूट्यूब चैनल पे गाना रिलीज होकर बा तो लोग गाना के मिस मत कर लेंगे। गाना बहुत ही बेस्ट बहुत ही मस्त होकर बा। बाकी तो लोग वीडियो फॉर्मेट में देखे के मिलन भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और प्रिया रघुवंशी। अरे मतलब खेसारी लाल यादव और प्रिया रघुवंशी तो लोग वीडियो फॉर्मेट में देखे के मिलन। बाकी तो लोग बता दी कि गाना जो और बात 30 अगस्त का रहा है मतलब 30 अगस्त के मेट्रॉन म्यूजिक यूट्यूब चैनल पे 6:30 में गाना रिलीज हो गया तो लोग गाना के मिस मत कर गाना के जरूर सुनिए लगिन। बाकी तो लोग ये वीडियो कैसा लगा अच्छा लगा तो लाइक कर चैनल के सब्सक्राइब कर लेंगे वीडियो को शेयर कर लेंगे। बाकी तो लोग भी खेसारी लाल यादव के फैन मान लेंगे तो अच्छा से कमेंट जरूर करके बताइए। बाकी तो लोग मराद अभी बाचा बट्टू गाना खाते कितना उत्साह हमारा लाइन कमेंट करके जरूर बताइए। बाकी यहाँ तक वीडियो देखे खाते बहुत